ॼण न ॾींदुसि। ना घोर सुठो थई त पहिरियां गोली मूंखे हण पोइ तुंहिंजी मर्ज़ी आहे इहो मैदान तूं परे थी कमदार घोर खुदा जे वास्ते या पूरी रात हाथी परे थी चाचा मेरी मुझे हथ में ॾिस बाबा तू छा थो चई घोर खुदा जे वास्ते इहो ज़ुल्म न कर कमदार जाई तो चए इन जहिड़े में फ़ाइदो वरी बि सालार खे थींदो ऐं सालार ज़मीन तगाए वेंदो। इहो मां बर्दाश्त कीअं कंदुसि? सालार खान वाइदे निभाइण जो वक़्तु अची वियो आहे। कहिड़ो वक़्तु गोहर खान? तोखे यादि हूंदो सालार खान त तो चयो हो ज़मीन जो कब्ज़ो छॾाइण खां पोइ अधु ज़मीन तुंहिंजी अधु मुंहिंजी। हा चयो हुयमि पर थोरो तरस त खाता रिकॉर्ड ठाराए वठो। न सालार खान न इहा वॾेर की चाल न हल। ज़मीन जो अधु रिकॉर्ड तुंहिंजे नाले ते ठहंदो ऐं अधु ज़मीन जो रिकॉर्ड मुंहिंजे नाले ते ठहंदो। एतिरो उबरो नथी गोहर खान। ज़मीन तोखे मिलंदी पर छा सालार खान? मां लॾो खणी अॼु ई ज़मीन ते वञी थो वेहां। खबरदार गोहर खान तो असांजी यारी ॾिठी आहे पर दुश्मनी न। आहिस्ते ॻाल्हि सालार खान। मूं सिर जो सांगो लाहे पोइ तोसां साथ ॾिनो हुयो पर जे वाइदनि तां मुकरंदे सुठो न थींदी सुठो। धमकियूं थो ॾीं गोहर? धमकियूं थो ॾीं? धमकी न सालार खान धमकी न। गोहर खान जेका ॻाल्हि चवंदो आहे उहा करे बि ॾेखारींदो आहे। मूंखे तुंहिंजे वाइदनि मां गद्दारी जी बुई थी अचे। मूं बालाज खे नह ते नचाए छॾियो तूं छाहीं? सालार तूं 10 सालनि में बालाज खां ज़मीन छॾाए कोन सघे ऐं मूं तोखे 2 ॾींहनि में ज़मीन छॾाए ॾिनी। अरे इहो मुंहिंजो अहसान अथई। याद रख सालार खान एतिरो न जवान हुए त बालाज खां ज़मीन तूं पाण छॾाई आहे। अॾा ऐं जहिड़ा ॻाइण एतिरा सुथरा कोन्हनि सालार खान। इहो मुंहिंजो अहसान अथई सालार खान जो तूं बालाज अॻियां कंधु खणी थो घुमी। घणो न ॻाल्हाए गोहर खान। ज़मीन जो त कोन ॾींदुसि। सालार खान पंहिंजे बाप खे लगाम ॾे। अॼु खां पोइ जे तो ज़मीन जे बांध ते पैर रखियो उहे पैर टपियल हूंदई। हाणे तूं अची ॾेखार ज़मीन ते त ख़बर पए। चवंदा है न त जट फट मथो चङो आहे। नजीरा पापा
मूंखे सुभाणे तोखे मुझे को अच्छा पवंदो तेरे मूंखे बाबा आका सारियो पलांद जरूर थींदो तो शींह जी खल में लिकियल किधर आई ते शिकार बणजी शिकारी जे हथ में आए त तजू नायूं सॼो तर ॿुधंदो कौन बचने गौहर खान कौन तोखे पाण गिरफ़्तारी ॾिनी आहे मथां कानून जे किताबनि में इहो लिखी छॾी तूं गौहर खे बंदूक जे नख ते गिरफ़्तार कयो हो अच हलो बालाज खान गौर के थाने ते न पर जंग में वठी मारे थियस तू यो कम करे ॾेखार त मां सालार खां ज़मीन जो कब्ज़ो वापस वठां ऐं पोइ गौर जी सॼी फैमिली खे मारे छॾियां न रहे बांस न वॼे बांसुरी जी बालाज खान जीअं थियां तव्हां चवंदो तीअं थींदो बालाज खान तुंहिंजो टक्कर बालाज खान सां पियो आहे जेसि ताईं तुंहिंजा टुकर टुकर करे ज़मीन ते न खिंडींदुसि तेसि ताईं मुंहिंजी दिलि खे सुकून कोन मिलंदो हाणे इहे सम्झ त तुंहिंजी बर्बादीअ जा ॾींहं शुरू थी विया सालार खान गोहर के पुलिस ॿधी हुई आहे उन्हीं जो को बिलो कर न चाचा गाई
गौर के बलाज खान वारनि बदिरायो आहे। घबरायो न, छॾायूंसि था। सालार खान, तव्हांजे राज में बराज खान असांखे ॿुधाए पोइ तव्हां चङा मुर्झा जायो। चाचा काई खान, तूं बांस रांदी करे वञी सुम्ही रह। गोहर जो बंदोबस्त थी वेंदो। नज़ीर वारनि खे चइजांइ त मुड़ुस माण्हू थी ज़मीन ते वेही रहनि। वञा थो पर तूं को बि खुटको न कर, मां वेठो आहियां। घबराए न। नज़ीर ऐं हिम्मत वारनि खे ज़मीन तां ॿधाए गुम थो करायां। पोइ समूरी ज़मीन जो वारस सालार खान हूंदो, सिर्फ़ सालार खान। गोहर जे बचजण खां पोइ सालार जी जेल चिबी थी पई हूंदी। वञो ततल लोह ते हथोड़ो हणी ज़मीन आज़ाद कराए वठो, छो त सालार जे मौत जो परवानो मूं लिखी छॾियो आहे। ज़ोरावर खे पाण सां गॾु वठी वञिजो। वञो अचो। सालार गोहर जे कुल्हे ते बंदूक रखी ज़मीन ते कब्ज़ो त कई हुई, पर जेकॾहिं दम अथई त ज़मीन ते हलियो अच, छो त ज़ोरावर लश्कर वठी ज़मीन ते पहुचण वारो हूंदुई। मूंखे पक हुई त गोहर जी गिरफ़्तार थियण खां पोइ तूं ज़मीन वापस करण जी कोशिश कंदे, पर ख़बर तॾहिं पवंदई जॾहिं देर निकिरी वेंदई। अची ॾिस ज़मीन ते। बालाज शहबाज अथई शहबाज, जंहिंजी परवाज़ पहाड़नि खां बि मथ भरी हूंदी आहे। शहबाज जो शिकार तुंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे झिरकी। शीया जो गजगोड़ ॿुधी जेतिरो बेलो छॾे ॾींदा आहिनि। हरणा ऐं फाड़नि जो हां फाटी पवंदो आहे, हां फाटी पवंदो आहे। जेका वॾा कहाणी अथई हणी वठ। जो जिस्म फौलादी जिस्म है, जेतिरो मारे सघी थो ओतिरो मार, पर याद रख ओतिरो ज़ुल्म कजा जेतिरो सुभाणे बर्दाश्त करे सघी, छो त शिकस्त तुंहिंजो मुक़दर आहे। बलाज खान जी दहशत जा नगारा कोन ते कुंदरनि जा हाम फाड़े विझंदा आहिनि। तूं उड़े छाहीं। बलाज खान, आज तुंहिंजे भाउ जे छाती ते एतिरा सोराख हूंदा जो तूं त छा पर तुंहिंजो ॾाढो बहिराम खार बि घणे न सघंदो।
ते चश्मा है एतिरो मारे सघी थो ओतिरो मार पर यादि रख ओतिरो ज़ुल्म कजां जेतिरो सुभाणे बर्दाश्त करे सघीं तव्हां पुलिस वारनि तव्हां पुलिस जे अमलदारनि के कार जड़ा बदमाश पैदा कया कि नज़ीर जड़ा धड़ेल पैदा कया जेकॾहिं तव्हां ग़रीब अवाम सां सच्चा ऐं वफ़ादार हुजो नूं जड़ो गौहर पैदा थींदो न को मज़लूम ज़ालिम थींदो। अरे बकवास बंद कर तोखे एतिरो मारींदासीं जो तुंहिंजे जिस्म जा टुकड़ा टुकड़ा वही हूंदा। बलोच खान जे चवण ते गौहर खे कोनी बणाइण थो चाहीं खून जे मुक़ाबले में नसे उनखे धड़ेल करार ॾेई मारण थो चाहीं पर यादि रख गौहर जो खून एतिरो सस्तो न आहे जेकॾहिं मां मरी बि वियुसि त मुंहिंजा पोयां तोखे ऐं तुंहिंजे ख़ानदान खे कॾहिं बि माफ़ न कंदा मार तोखे कॾहिं बि छो न छॾींदुसि मार होश में हुते त तुंहिंजे ॿारनि जा लाश तड़पी सड़ी मरी विया। मुंहिंजे भाउ खे कुझु बि थियो त मां तोखे तलार खे बलाज सरोवर सभिनी खे टुकटुकी ते चढ़े छॾींदुसि। पुलिस वारनि खे हथियार फिटी कर हथियार शहीद वञा थो इंस्पेक्टर पर मुंहिंजे पुठियां न लॻजा न त हिकु गोली सां तुंहिंजो सिपाह मुंहिंजे बारूद जो खार सीधो कर सब
साधन अरे कम जो आहे खत्म थी वई न हाणे काॾे वेंदा इहे जट जा पुट कलंदर कसम वञी मथां अहिड़ो सो ॾंडो हणां जो मैं जालो ॿाहिरि जोत नज़ीर दुश्मन जी दिल में तीर थी लॻंदो आहे जो पुठी नच वट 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 आने में मुकाबलो थे वट ठीठा कदे मरवान तो उमरी रखोन मरवान मोखे दुश्मना हरी वे चौदाहन दुश्मन जे लाश ते न खिलजे न त अॼु तुंहिंजे मौत जी ख़ुशीअ में पूरे दर में शादमाना कराया हां दुश्मन हरिया भाड़ा ये तो कुत्ते आंगर मरिया दुश्मन सालार तू छा तो समझी जो तो समझी तू तो जोरावर खान के शिकस्त ॾेई इस ज़मीन फवाए विधे ना कॾहिं बि न खण पंहिंजे जानवरनि जा लाश ॾिस त कीअं हिन ज़मीन जे सीहनि ते सुता पिया अथई याली
जी इंस्पेक्टर मुझी गद्दारी जो अंजाम जेको गद्दार सरदार ने वडेरन जो यार हूंदो आहे उन जो असर तो वांगुर थींदो आहे तो वांगुर जेकॾहिं तुंहिंजे कानून जा सिपाही इन काम सां सचा हुजनि तो अॼु को गोहर पैदा न थिए वहीं को साम्राज्य ताक़त असांखे ललकारे न सके पर वडेरे पुलिस जी मिली भगत जे करे मूं जहिड़ा ग़रीब तड़पंदा रहनि था मूं जहिड़ा ग़रीब भागेला थियनि था मूं जहिड़ा ग़रीब ॾोही थियनि था जॾहिं उन्हनि सां नाइंसाफ़ी थिए थी ऐं उन नाइंसाफ़ी जो ज़िम्मेवार हिकु तूं आई बलाज खान सालार खान जेके ग़रीबनि खे हारनि खे तड़पाए बागी बनाइनि था बागी दादन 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 वक्त मूंखे हिन मकाम ते अची बीहारियो आहे मूंखे पाण तो जड़े वफ़ादार दोस्त जी ॻोल्हा हुई जो तो मिली मां अकेलो रहिजी आहियां मुंहिंजा भाई मुंहिंजो काफ़िलो लुटिजी चुको आहे मूंखे तो छड़ी दोस्त जी वरी अशद ज़रूरत हुई अॼु मुंहिंजी दिलि चए थी त मां हिकु न बल्कि बखोर आहियूं ॿ आहियूं दुश्मननि सां गॾिजी मुक़ाबिलो कंदासीं गॾिजी मुंहिंजा मौला मुंहिंजे भाइरनि खे मुंहिंजी अपान जे खेर खे ॾा मुंहिंजा निकिरी वई था तेरा प्रेशर बस तोखे चयो हम न तोखे कॾहिं तोखे मुंहिंजी कौर थियणो पवंदो तो खा न आशिक़ आहियां तुंहिंजे करे त हेतिरा माण्हू माराया अथमि तोखे छॾे ॾियां हल यार त निंड पियो आहे यार जा दुश्मन खोड़ जेकॾहिं यार ते कंहिं हमलो कयो पहिरियों दात न मरनि पोइ खटे यार जी क़िस्म ये तुझा सब मारे चले
दादा न मां समझा तो थी ताहूं चाचे गाई सुखा जो आहिनि ख्याल में तो जोरा और कालू चाही कई है ओ थी दादा के आसमान ते पे गोलियो ले तू मुझे जमीन ते हथ अची वे और तू तो मुझे जानी दुश्मन आई ओ मुझे कोट भा के मारियो तो मुझे सोटन मसादन के मारियो तो सजा नंकन ते मेरी नजर रखी तोखे छड़े जा रहमत है मुझे समीर ते तोखे मारण लाए तो मैं आज तो जिंदा आया खपरा है थी गोहर है थी इनके अञा तो जिंदा छड़ियो इन सां वॾा वॾा ज़ुल्म कया आहिनि इन खपुर के मार मार गोली हणा बाबा चाचा चाचा गोहर जी चाचा मुझसे हिकिड़ो वाइदो कर कहिड़ो वाइदो चाचा चाचा मुझे वाइदनि जा ॿार न रख खापो सुखा सां शादी तूं कदे पर चाचा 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 बाबा बाबा उतना बाबा छोटा हे जाती हो बाबा के जो होते चाचा बाबा सुबह का अठी जोरावर लाइ काॾे हलियो हुयो फोन बि कोन थो खणे वो तो अर्जे जो नालो आहे ज़ोरा और उनके केर समझाए मुझे हिकु ॻाल्हि ॿुधी छॾियो कॾहिं बि दुश्मन खे कमज़ोर न समझिजो असांजो वॾे मां वॾो दुश्मन सालार त मरी चुको आहे पर उन खां वधीक गोहर खतरनाक आहे ऐं जेसि ताईं गोहर जहिड़ो आहे ज़ोरावर खे ख्याल सां रहणु घुर्जे होतार गोहर त जेल में आहे अरे उहो कमीणो बि पुलिस खां भॼी वियो भॼी वियो अरे जेकॾहिं पुलिस में बहादुरी हुजे न त इन गोहर जहिड़ा लोफर पैदा ई कोन थियनि होतार ज़ुल्म थी वियो ज़ोरावर खे गोहरान मारे न न न ज़ोरावर नथो मरी सघे इहो कूड़ हूंदो चओ त इहो कूड़ हूंदो न होतार इहो सच आहे वञो पंहिंजनि सभिनी हमराहनि खे तयारु कयो अॼु सालनि खां पोइ बालाज पंहिंजे हथनि में हथियार खणी पंहिंजे दुश्मननि सां पाण जहिड़ो चोटींदो अॼु या मरबो या मारबो पर गोहर खे चेहरो कोन छॾिबो अचो
पानी दादा मारो कर को पानी जो पिलो कर ओ यो ॾिसी त नलको इतां पानी भरिया सुखा मां जिंदगी ऐं मौत जे ॿिवाट ते बीठो आहियां सोचां थो त चाचे गाई सां कयल वाइदो कीअं पूरो करे सघंदुसि मुंहिंजो मरण जीअण तोसां आहे सुठो मां भला काॾे वेंदसि सभु त मरी विया अञा त मूंखे बालाज ख़ान बि मारणो आहे खॾ में विझेसि बालाज ख़ान खे गोर हल त केॾे परे हलूं बाक़ी ज़िंदगी त सुकून सां गुज़रंदी तूं जाई थी चई सुखा पर बालाज ख़ान मुंहिंजे सीने जो उहो फट आहे जेके कपण ऐं कोरण खां सवाइ मूंखे सुकून न ईंदो सुकून सुखा न ईंदो सुकून ईअं न कर गोर हीअ ॾिस हथ थी ॿधाए हल त ही जो छॾे हलो मूंखे पंहिंजा पलो पलांद पाइण ॾे मूं पंहिंजी भाउ जी क़बर ते वाइदो कयो हो त जेसीं ताईं ज़ोरावर ख़ान ऐं बालाज ख़ान खे मारींदुसि न तेसीं ताईं तुंहिंजी क़बर ते ॾींहों न मारींदुसि मूंखे पंहिंजा पलो करण ॾे अञा बालाज ख़ान ज़िंदा आहे जेकॾहिं बालाज ख़ान बि मरी वियो त मुंहिंजो तोसां सुख न आहे बाक़ी जेका हयाती बची उहा तुंहिंजी अमानत आहे इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे बस सोटर जीअं तुंहिंजी मर्ज़ी मूंखे अकेलो छॾे न वञ मूंसां वाइदो कर वाइदो आहे तोसां अचे पाणी बालाज खान आ रहा था क्या? बालाज दादन अज मोर्चा संभाल तुझ दुश्मन सां आखिरी जंग विहणी आहे छो त दुश्मन बाखरी आहे ऐं लड़ाई बाखरी थी दी सुखा अज तोखे बहादुर थी दुश्मन जो मुकाबलो करणो पवंदो दादन मोर्चो संभाल मरी मरवान दादन ही तो छा कर यार तू मूंखे अकेलो छॾियो हलियो नहीं अरे यार और जेके वेण कढणा अथई दादूअ जे लाश मथां कढ छो त तोखे त बेकफनो करे दफनाईंदुसि इहो बालाज ख़ान जो तोसां वचन आहे बालाज भाग भला थई गोर जो बालाज जे कारतूस खां बचो थो वञे पर हाणे न बचंदे मरी वियो बालाज ख़ान सुखा मुंहिंजो दुश्मन मरी वियो
दुश्मन मरियो